ए बाबा, थोकन रुक तो गा। कइसे रे, काबर रोकवा हे? जल्दी बता, मोला पूरा गांव भर घूमना हे अभी। चल ना, तोरे काम ला आसान करके तोरे संग चिल्ला लगथन। कइसे रे? हव। फेर तैं का सोच के चिल्लाहूं कहिथस रे? या, एमा का सोचे ल परही गा? अपन गांव घर के आदमी हस, गांव घर के आदमी के मदद नइ करही त काखर करही? ले कहत हस त जावा रे भाई, तुमन ए पारा कोती जावा, मैं ए पारा कोती जात हंव। अरे ले ना गा, फेर तैं कहाँ अकेल्ला ओ बड़े पारा कोती ल चिल्लाबे? हमन एक छिन ओ तुंहर बड़े पारा कोती ल चिल्ला के आ जाथन, है ना रे? हव। ले रे भाई, तुंहर जेती मन तेती जावा। ढेलऊ मन घर छट्ठी के बलाए गा। ढेलऊ मन घर छट्ठी के बलाए गा। ढेलऊ घर छट्ठी के बलाए गा। ढेलऊ मन घर छट्ठी के बलाए हो। ढेलऊ मन घर छट्ठी के बलाए हो। ढेलऊ घर छट्ठी के बलाए गा। ए जलेश्वर, ए दे आगेन, मैं जात हंव, तैं देखे रहिबे भाई, कोनो आवय झन। अबे मोला डर लगत बे राजा, माँ कसम हर दरी फंसा देथस, ए दरी 10 मिनट म आ जाबे। ढेलऊ घर चाय पिए ल आहव गा। अबे हव तो बे, अभी गेच नइ हों, कउखन आ जाहूं। अरे ले ले भाई, तैं देखे रहिबे, कोनो आवय झन, अउ थोरको भनक लगिस तब फोन लगाबे। चल रे भाई, हम तो भोगबोच। ढेलऊ घर छट्ठी के बलाए गा। कइसे दुबराए दुबराए दिखत हस जी, ओ दरी आए रहे, बने फूले फूले दिखत रहे। अरे निपोरी, मोर ददा 10 एकड़ खेत अधिया ले दिन रात रगड़त हे, त दुबराहूं नहीं त मोटाहूं, तहीं बता ना। वाट लागली, वाट लागली, वाट लागली, अरे मोर बीबी के फोन आए। हेलो। सुन ना जी, अउ कतेक दिन ले हमन इसने छुप छुप के मिलत रहिबो? अरे मोर करेजा, रुके रुके 2 महीना अउ रुक जा, एदे धान बेचाही त फेर बिहाव ल करबो। कइसे गोठियाथस ओ? ए रागनी, भात हेर तो नोनी। ओ दे बाबू आगे, तैं जा मिले जा तू। कइसे साले टूरा भाग गे का, तोर ददा आइस तभो नइ बताइस। अब कइसे करबो? अरे तैं इहाँ का करत हस बे? ए गा, पानी डोहारत रहिस त बोहाय बर आय रहेंव अउ उतारे बर। अउ पानी ल तो मैं भर के गे रहेंव रे। साले दोगला, तैं मोर मदद करे थोरे आय हस रे, मोला बदनाम करे ला आय हस। अइसन नइ हे गा। का नइ हे रे सारा? बाप रे।